विश्व आदिवासी दिवस के उपलक्ष्य में रविवार 10 अगस्त के मेटली प्रखंड के डांगी चाय बगान में तराई डुअर्स आदिवासी विकास परिषद का डांगी यूनिट और डांगी महिला वेलफेयर समिति के ओर से एगो विशेष कार्यक्रम कर आयोजन करल जाय रहे, जेकर में आदिवासी समाज कर कल्चर और नाट्य संगीत कर भी आयोजन करल जाय रहे। ई दिन विशेष अतिथि के रूप में समाज सेवी ई दिन विशेष अतिथि के रूप में उपस्थित रहला समाज सेवी कृष्ण खड़िया, आशीष कुजूर, कुणाल कुजूर, रत्ना उरांव और डांगी महिला मोर्चा प्रेसिडेंट मानती उरांव। अधिकार का हमें डाले सकीला, अपन अधिकार हमें जताई सकीला, मिल सकती। कितना आदमी है जयपाल सिंह मुंडा, जयपाल सिंह मुंडा ही है। जोहार, नमस्कार। मैं डुअर्स तराई आदिवासी विकास परिषद के सेंट्रल कमेटी मेंबर विशाल उरांव। आज हमें डांगी में विश्व आदिवासी दिवस मनाए कर कारण ये है, हम इनका डांगी में खास करके हम इनके बहुत ही जागृति के दरकार है, बहुत ही अवेयरनेस के दरकार है। हम इनका गांव समाज आयो आबा माए बाप माए बहन बेटा बेटी मन कलन सबका लगिन अवेयरनेस के दरकार है। ऐसे कर कारण से आज हमारे मन 9 अगस्त लेकर के 10 अगस्त ये लगिन कर ली का, लेकिन 9 अगस्त वर्किंग डेज रहे और जेकर कारण से हम इनका बगान कर बहुत से लोग मन बगान में काम करे के लिए जा रहा है और आज संडे है, आज संडे छुट्टी का दिन और ये छुट्टी का दिन में हमारे मन आज इस 9 अगस्त का प्रोग्राम के आज हमें इस जगह में कर लिया, हम इनका डांगी कमिटी हॉल में। विशेष करके का का कार्यक्रम का आयोजन करल जा रहे हैं अवेयरनेस के तौर पे? हम इनका अवेयरनेस के तौर में आज हम इनका माए बाप के कैसे छो पुता के शिक्षा दे पड़ी, शिक्षा के आधार में और साथ ही साथ हम इनका बेटा बेटी मन के कैसे आगे बढ़ाए के आज जिक्र विषय में हम चर्चा कर ली। और गतिविधि का का रहे, खास गेस्ट बनाए रहे? हम इनका गतिविधि, हम इनका गेस्ट बन रहा है नागराकाटा से आशीष कुजूर जी और साथ ही साथ हम इनकर डुअर्स कर ब्रदर हम चिन्ह करे ना कृष्ण खड़िया जी के ऊ रहे और साथ ही साथ हम इनका बीच में ब्रदर कुणाल कुजूर है और हम इनका साथ में स्थानीय पंचायत का हस्बैंड संजीत गंजू जी है और हम इनका साथ ही साथ गांधी वेलफेयर सोसाइटी का प्रेसिडेंट सन्नी पन्ना जी है, हम इनका महिला मोर्चा संगठन प्रेसिडेंट मानती बड़ा है और साथ ही साथ हम इनका जितना भी टीम और इनका सरदार भाईदार मन सभी गोटे हम इनका साथ में मिल के हमारे मन इस प्रोग्राम के आयोजन कर ली और सक्सेस कर ली। इस दिन के लिए छोटे से संदेश का देख चाहिए डुअर्स का। मैं डुअर्स और तराई के यह शुभ संदेश देख चाहूँगा कि आज हम इनका आदिवासी भाई बहन मन के जागे बहुत ही जरूरी है। आज हम इनका जगह जगह में हम इनका शोषण, आज हम इनका जल जंगल जमीन आज हम इनसे छीनल जाते हैं, इनका हक अधिकार आज हम इनसे लूटल जाते। तो आज हम इनके मैं यह संदेश देख चाहूँगा कि आज हम इनके आगे बढ़े हैं, शिक्षा के महत्व देते हुए हम इनके आगे बढ़े हैं और हम इनके शिक्षा कर लगे, हम इनके लड़ाई करे हैं और हम इनके शिक्षा लेके ही हम इनके आगे बढ़े हैं ताकि हमरे मन हम इनका जो भी हक अधिकार है आज हमारे उनकर लगे लड़ाई करे सके। ठीक।